अनेक अनेक महाराज आपण आपण विचार व्यक्त किदे। बहुत गई थोड़ी रही, थोड़ी थोड़ी भी अब जाए। कतरी भली डोकरी आई ती आज भजन सांभळेन चक चली गी। हा। अबे दी चार एक पामणी आता अडकरीच, काई सोयेन जाग छेनी काई गोंदू नाही बी। म्हणजे आसो अंदाज दखावच तो एर सारू। अब हा टाइम ही बकम वेगो नानी। अब बगाई मारे लागतम। हा। रात मोटियार कत्ताणू रच। हा वा। 12, 12:30 ताणी रात मोटियार रचू। हा। अब 2 वाजेर पर रात बुड वे जावच। हा वा। वो बुडी रातेम काई खेळ जमे नी हूँ। हा, हा। अब दी चार एक डोकरी छो, पिसा मिसा भली मत दो, पण गचप बेसो जरा। हा। तमार मुंडा असो चालच। हा। उंदरेर मुंडेम न तमार मुंडेम काई फरक छेनी। हा। उंदरेन बरोबराई पोता कळेनी न कुटारेर पोता कळेनी, केनी चाबू करचू। जरा शांत बेसो याडी हो। हा। अशा प्रकारे ती सुंदर असो कार्यक्रम आबेताणी सांभळे। जायेर जको चलेगे, रेगे जको रेगे। ई याडी आवडा भला शून्य माईती विश्व निर्माण किदी। आठ बेटा आणि एक बेटीरो परिवार। धन्य माता माऊलीन। आई म्हणजे आईच असते, आईच्या प्रेमाला जोडच नसते। पण म भजन बोलता मार सोबत एक वागजाळीरो हमारो शंकर महाराज आमेलो। खूब आचो कवी छे। परभाती बोल बाबा तू। हा। हा, का की आवडा मनक्यान अतरीक पब्लिकेम बोलाणू मन आचो वाटेनी। आज 20-22 महाराज लोक रे। अब काई रेगे विये जको रेगे विये, अब कती महाराज आवचच बिचारे। हा। महाराज बणेन काई लायसन काढणू लागेन, डिग्री काढणू लागेन। हा, हा। येर काई आमदारे कंती फॉर्म लावणू लागेन, दिचिन भजन पाठ करले लकली दे के महाराज बिचारे काई वेनी। हा। भगवानेर नाम सेरे सारूच नमाज कीर्तन साधन पै सोपे। जळतील पापे जन्मांतरीचे। जळतील पापे जन्मांतरी। एक भजन दान केसो बोलू छु। हा वा। ढेर मारो तो उडी रे उडी वाळे पापडी। लागो परपंचेरो घाट रे बापड गो भुलाडी। माया नागवेली बगेन बेडी रे। ढेर मारो तो उडी रे उडी वाळे बाप। लागो परपंचेरो घाट रे बापड गो भुलाडी। माया नागवेली बगेन। हाव। ढेर मारो तो उडी रे, हा, उडी। उडी वाडे पडी। पडी। लागो परपंचेरो घाट रे एम पडगो भुलाडी। वा। माया नाकवेली पगेन बेडी। बेडी। हा वा। ई मायार बेडी छ। छ, छ। ई घर मारो, दार मारो, खेत मारो, से मारो, से मारो। याडी, हा। सोबत काई लेगी काई? कोनी। काई कोनी लेगी। हा। माझा माझा केला, हा। समद वाया गेला। शाबास। हमारा तेर नायकण डोकरी मरगी वदन। हा वा। 15 एक दन वेगे। हाव। अन तीन बोडी र ओरी। र, र। एक नांदेडेवाळ, एक पुन्नावाळ आणि एक पुसदेवाळ। हाव। अब वो डोकरी गळेम सेवन फिश र, हातेम पाटल्या र, पगेम आधे किलेर कलडा र। र। बरोबर छ? हाव। पण ई पुनावाळ जरा आयेम लेट वेगी। हावनी। बरोबर छ? हा। आओ, अब वो पुसदेवाळा अन सेवन फिश काढ लेगी। काढ लेगी। सोपा वस्तू। नांदेडेवाळा अन पाटल्या काढ लेगी। हाव। अन ई लाद अन ढावलो सुरुवात केगी। के। पचकू वटाई ढावलो। को। याडी ये। हा। काही कोनी केगी, भुलता पदेगी, पुनावाळ हनुज रेगी। हा। वन काही कलडा निकळेनी। हा, हा। कलडा भले भले जाडे। जाडे। अन ढावलो यल पडपडन रोव। हा। याडी ये, पुसदेवाळ जलदी आवगी, हाते माईर काढ लेगी, म हनुज रेगी। केसी कर। हा। म्हणजे कलडा छिदे वेनी वन। हा, जाडे नी हो जरा। कलडा जाडे र जरा जबर रहो, आधे आधे किले। पण हमारा तेर नायक का आबाले ताणू दोई बोडी मस्त रोई, ई बोडी कांजरीच कहा। हा। वन कलडा छिदे वेनी। हाव नी। अजी यल पडवू। हो। याडी। हो। सेना शिकवाडी देगी, म हनुज रेगी, मोठ्यान सेवन फिश काढ लेगी, केसी कर। हाव। नायक की ढावलो कांजरीच का भा। हा। भक्क केसी लाईन आवगी। आवगी। ई दोई आंगळी कलडा माडका मेली। हा। हमारा तेर नायक ढावलो उठाय। बाई, काही कोनी केगी, डोकरी चलीगी, कलडा काही छिदे वेदे कोनी। हाव। पेनची शेती काढ लागला। हाव। माझा माझा केला। सर्व वाया गेला। बरोबर छ। हाव। आठ बोडी रे कसे डोकरी। हाव। अब कुण कुण शेप खरायचं, कुण कुण सेवा किदीच, कुण कुण दूध परायचं। हाव। हा, पण एक एक बोडी भारी यल पाडन रो लारती। कोनी, कोनी, ये बोडी उंदून छेन महाराज चालन। हाव काय? घणे सेवा किदी। हा, तांडे माहेर शिकरन गचप केरो। कोनी, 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 खरो, खरो। केरो छु। कोनी, घर्याणो आसो दकारो छु मन। एकांदी वी हज मना। अबे ताणी आटी भाईच पण वजाल मालम छेनी काई किरकिर वच कर। बरोबर छ। भाई भाई आछे छ। आछे छ, आछे। मित्र्याम फालटा वच पण बसार नाकते वी। हा, जरा हा। तो ये घरे घरे। राम लक्ष्मण घरे मी एकोच ढेर। हा। अब काई किया बा, अब कसी जगवा, अब एक दनेर पामणेन काई मालम। हम तांडे माईर छा। हा, तांडे माईर सोबतीच तमेन गचप रेवा लागच। हा, बोडी आछी रे, आचो कार्यकर्तानी वाट लगा दिनी। करन, हा। ढेर बारो तो उडी रे, उडी बारो लागो परपंचेरो घात रे बापन गोपुर। माया नागवेली बगेना। ए जेना केरो सी मारो, मारो राई, जुदो पसारो। वा, वा, ओ। चारी बारी दी काळा फरारो रासेना तेरो चाई सारो। मना विषेरो सुख भोगारो दीरा। लागो परपंचेरो घाट रे मा पड़गो भुराड़ी। माया नागमेली बगेना बे। इसे मायार बाजार छ। माया कोसलेच्या परी आत गुंडाळिला हरी। बरोबर छ। माया कोसला सरीक छ मायबाप। भगवान यम गुंडाळगो तम हम काई छा। हो। ब्रह्म, विष्णु, महेश, ऋषी, मुनी, जपी, तपी, लोक। वाह। से गुंडाळगे ओंकार। हा वा। चार दिन की चांदनी। अंधेरी रात। आखिर अंधेरी रात है। हो। सारे ठिकाने रही जाएगी, रहने की झूठी बात है। हो, हो, हो। केरी कोई छे दुनियार माई बाबा। छेनी। एकलो आईची। हा, एकलो जायचं। एकलेन जावण लागच। हा वा। का केरो छू म? कहा? कवडी बाई माटीर जीव देवाले विये। हो। पण अंत काळे टाइमे बाई साथ छोड दच। छोड दच। मार गामे कने एक पैलवान र बापू। हो। असो पैलवान रहू। हा। 1 लाख रुपयार बातू एक दन पटकव। पटक। 1 लाख लान बाई कन the. The. जन घरेर बाई कुक। हा। सुनील बाप। हा। तोन कमी जादा आयगो। हा बा। तारे अंगज म मर जाऊं छू करन क। क। हा, हानुच का बाई रोज। हा वनी। सुन ले रे बाबा। हा। तोन कमी जादा वेगो। वेगो। वंती तांडरी रे पैलवान। र, र। हा, हा, वो दोई क। हा। तोन कमी जादा येणो न हमार जीव जाणो। जाणो। पैलवान केला दी मिनाती वात सांभळ रो छू। हा बा। आज मरच काई देख लेणो। देख लेणो। आ एलदरी कॅम्पे 3 किलोर एकच मासळी लिदो। लिदो। हाव नी रे, मोठी मळच नी होत। मळच। एलदरीत लेलदो। हा। काट नाको। दोई जण लागता मंगारो, म आराम करू छू। हा बा। जाणन मरेर सुंग लेलदो। लेलदो। आकी मिस लिदो, दोई हात तणा लिदो, पग जिमतिम फेक दिनो। हा। अन आन वटाडी मोठ। मोठ। उठो नी। उठो। जेवण करलो। करलो। ई बोले नी चाले नी। हा। मोठ नानकी नानकी री। हा बा। मरगो कलाव। मरगो। काय आहे वय? मरगो। आपण पिसा दिनो जन किम कर रही तू? हा बा। चला को कला। हा। वेगो काई? हा। बोल रोई कोनी। हा बा। खूप लोक पटक नाके काई को कला। हा बा। मुको मारा लागो। मरगो। नानकी खरंच। हा। ऊ मरगो पण मासळी मेला पडच कला। हा बा। 3 किलेर मासळी, मासळी काई हालक काई। मासळी तो खाला। माटी मरेर सुंग ले मेलो। हा बा। अन येंदूर कलापत देखरो। देखरो। बाईर कतराक जीव छ भा। हा। रोजच कचक लागो मराचा। मराचा। येंदूर जीव देख लेणो। हा। मोठ आई। आई। नानकीन कुकेरी। हा। पुचडी सामोर तू हाकाल, मध्ये माहीर मा हाकालू छू मला। मुंडी मेल दिनी बरोबर डबेप नाक। हा बा। रट्टान दियाडाई तीन तीन खालदी। खालदी। अन दोई जणी धावलेन सुरुवात कीदी। कीदी। साहेबा। हा। असो गेर मारा हो। हा। हा, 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 जसो काही कवडाई ट्रॅक्टर घाटे माईन खाल्ला। हा। खादो ना पीदो। हा। बुलता पदे गोरे साहेबा। पैलवान कस पहिले मोठी बदूचू। हाव रे, एक 3 किलेर मासळी खागीन दी जणी। हाव। नानक्या मनक्यान रीस आहे काही? हा। कतरीक रीस आहे? हाव। लोक कस बाई, माटी बाईन मारणू न। हा। पण थोडा थोडा 2-3 मिनाम तरी एकणा सर्व्हिसिंग करणू। करणू। ज्यादा। आता हानू कोनी केरो म? हाव। का की माथेर ऊपर चली जाव जरा। एवढी छे हमार समोर वात केरो। गाडी सर्व्हिसिंग री तो गाडी बरोबर रच। हाव। ना तो वो गाडी आपणे आंग धाशेन करच। हाव, हाव। एवढी छे आपण एक वात केरो। हाव। हा, जरा गाडी लेवले परत। याडियो, म तमारोच बेटा छू आजेर दन। हा, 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 बोल बेटा, बोल, बोल। तमे नेंदून सावज काय गो। बोल बेटा, हा, बरोबर छे। हा। 3 किलेर मासळी खागी ओंकार। खागी। अन पैलवान देखरो। देखरो। बरोबर छे? हा बा। हात तणा लिदो। हा बा। पग तणा लिदो। हा। पैलवान दरवाजेर बार निकळे नी। निकळे नी। जागो रे तांडेरा नायका बापू। हा बा। पैलवान केरो, अरे बाप रे, अब तो नायकेन बलाय लागेला। अब नानकीर बजेट लगाऊं छू कला। हा। बरोबर छे? हा। हात तणा लिदो, पग तणा लिदो, सिलापेरो घर। हा। 40,000 दरवाजो। हाव। 16,000 खिडकी। हा। पैलवान बार निकळे नी। निकळे नी। बरोबर छे? हा। जन नायक कुकेरो। हा। लाव तिकास कराडी, दरवाजो तोड नाका, घर पाड नाका, अन पैलवानेन बार काढला। काढला। जन मोठ धावलो उठाई। हा। बापू रे। हनू ना निकळरो विये तो मार बारीक बारीक छचार छ। दोई हात कराडीती तोडन बार काढलो रे बापू। पैलवान कसा अरे बाप रे। हो। माछळी खागी जको खागी ना, दोई हात कराडी तोडन बार काढो कोच कलागो। हा। बरोबर जुतू करन लोक काढ लिदे। बाई रोज केर सारू केरो छु? केर सारू? बरोबर छ। हा। मनक्या रोज केर सारू? हाव। बाबो, बारलान खाट बांध नाके, अन नानकी ढावल वटाई। वटाई। बापू रे, मारे साहेबेर हातेर 3 लाख रुपया, 5 रुपया टकाती वेट मेले छा। कुणा मांगन लान दिय रे बापू। देवर कच भोजाई म छू, म छू, म छू। रपिया न रपिया बेटा, उन काट नाकियूं। फाळ नाकियूं। हाव। तार पिसा तार कन लान दियूं। दिहू। देवरेन आज मान दिटी। दिटी। देवरेरो लाड कतराक छ। हाव। काई कू नानक्या तार भाईर गती तोन। हा। केदक लागो भोजाई मन। बीडेर कारखानेर 16 लाख रुपया बुडा मेले छा। भोजाई म छेनी। हा। तमार तम देखो। हाव। केरीज कोई छे, आगाऊ धंधो छी से। हाव। दिले पायन किदे तो केरीज कोई छे सा। छे। करन। हा। ढेर मारो तो उडी रे उडी मारे। लागो परपंचेरो घाट। माया नाक मेली पगे ना बे। ए आगे ती बाबडी ना लारती चाकुवलो। वा, वा। उडाली रे। तारो बारो हवालो, तारो बारो हवालो। माता माया मोयर माई भूलो नी रे। लागो परपंचेरो। माया नाक मेली पगे ना। करन दीस जन जीवन जगो, पण साळ्या वेन मत जगो। हाव। वाघ वेन जगणू। वाघ। बरोबर छ। हाव। आत काई मार सगा छ काई कोई? छेनी। कोई मार याडी छ, कोई मार बाप छ, कोई समधी छ आत? छेनी, छेनी। तीन तालुका व लांडना डेरिंग चालरी छे नी अनिलेर। हाव। माटी तेरी कोण सो आडो जाडो छ? हाव, छेनी। तेरी डेरिंग छ आपण। हाव। काई ना देणा छ आपणे। हाव। भाटा समजन बोलूच लोकून, भाटा समजन। काई ना, खर बात बोलेन काई हरकत। हाव नी। हेच तेरी जीवन जगणू। हाव। मार सासरवाडी मार गामेती ओ शंकर महाराज मालम। हा। 3च किलोमीटर छ भाऊ। 5 वर्षेम, 6 वर्षेम एकना जाऊ छु। जाओ। वन पामणो कच पण आबेर जमाईन अकलच छेनी बडा। हा। हा, काई नसल दे अवलादेर छ, काई बेशरम छ। हा। कनाई धास जाओ। बाई निकली की वो रांग केवालो। हॅलो मामा, गाडी छे, म आऊ छु। हाव। बरोबर, पेले दनेर पामणो, हाव। दुसरे दन पै, पै। तिसरे दन लाज छक छे। छे, छे। भावकीर लोक चाया पर आईनी। हाव। चलो गो म 3 वर्षे। ग्रॅज्युएशन छ मार ससरे घरे आणो पूर्ण। हाव। चव्हाणेर घरे सासरवाडी छ मार। हाव नी। बापेर पेट एकलो छु म। हा। ओंकार। जमाई बी एकलोच। एकलो छु। हाव। एकली छोरी तम देखन आवगे छो। हाव नी। बरोबर, काई केर वात छेनी। छेनी। म आतेती जरी केतु मार कन 100 एकर जमीन छ, पण सातबारा आता देखलस लोक। हाव। कतरीक लबाडी छ। हा। ऑनलाईन जमानो छेनी भाऊ। हाव। जागेप देखस लोका। हा। खरो कतराक छ, खोटो कतराक छ। हाव। चलो गो। मार सासू मन देख लीधी। देख लीधी। लगायच। हा। गरम पाणी हातपग धोयेन। धोयेन। कॉफी चाया। चाया। बेटा, हा। 3 वर्षे माईची कलाक बेस। बेस। लगे स्वयंपाक बनाई। हाव। मालकरी मनक्या। हा। काई कमी बनाई गई। पालक पनीर, बैंगन मसाला, शेवगा, बापू, गुलाब जामुन, पापड, भजिया। अरे, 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 वो प्लेट नावडीन थाळी। हाव। बेटा, हाव। बेस। बेस। एकलो जमाई। हा। जसो काई मौदीज वेगो घरेरो। हाव। हाव रे। कुणसी कचोळी माईर काई खाणू। हाव। ई मन अकल छेनी। हा, हा। वो गुलाब जामुन म चुरेन कररो। हमार घर किदेच कोनी नी रे वो गुलाब जामुन। वन बाटीम चुररो म। हा। जणू केरी बेटा, येन चमचेती खाऊ लागच कलाव। हाव। कोनी मको, मन कळा ढेर मको। हा। पण येन चुरन खाऊ वाटरोच मको। म्हणजे मन अकल छेनी खाय। हा। हा, खाय बी कळी चाय रे लोकू घर जान। सपत्नी कळू लागी। हा, हा, बरोबर छे। हाव। आप सेव वाढ दिनी मन। हाव। भजिया रेगे, पापड वाढ दिनी, पूर्व आयटम वाढ दिनी, पण भजिया रेगे। रेगे। मन काईच खाऊ वाटेनी, मारो ध्यान सारी भजियार ओलडी। हा। पण मुंडेती मांगू छु तो हलकट कच मको। हाव। अतरा देन बी मांगरो साजी। हा। हलकट कच बा। मार सासून को म, ऊ केरी बेटा, आरामेती खो। खो। अब आराम करेर छ। हा। एसी लगा दू छु, बढ़िया सोजो, 2-3 दन र, पच जो। पण मारो सारी ध्यान भजियार ओलडी। हा। खो बेटा, आरामेती खो। गुलाबजाम लाऊं, पापड लाऊं, पनीर, हा। बैंगन मसाला। मको मामी आज मरत जाय, बापू मरगी रे कला। हाव। तू काई मर जायवाळ रस। हाव। आतेती तो भज्यार ओलडी अतरा लांबो सापर मको। मार थाळीम देखी, आ भज्या छेनी के लागो। म्हणजे आसो जीवन जगणो खूप हलकटे नाही ना जीवन जगणो बडा। हाव। कारण हानो ह्यासा वे जावो छु। हाव। कारण केरो छु म, ढेर मारो तो उडी रे उडी वाले। लागो परपंचेरो। माया नाख मेली पगे ना रे। ए, जनम सासरो ना मरण मायरो। वा, वा। तीन दन रे। तो ना माना रे रो एक दन छ जायेरो। बोल, बोल। याडी चलगी ओरो मायरो नी रे। लागो परपंचेरो। माया नाख मेली पगे ना बे। अभी तांडो कतरा घरेर वस्ती छ तमार चव्हाण बापू? 400-500 ही। 500 घरेर। कतरा कर्मचारी छ आत? तरी 100-150। हा, 150। बरोबर छ, बरोबर छ। कवडा सुशिक्षित गाम छी। छ, छ। बरोबर छ। बढिया छ गाम। हो। પછી तांडे my road कु काई जो ते रोड। एर करता पूछो काय महाराज? हा, विचाररो छु म, अतरा कर्मचारी वो बाई मनक्या सर्विस वाले गाडी हानो। कर्मचारी कसे वाट देखे हो? चालू छ। हाव। म आये जनाती चालरो छ काई। कोनी, ठेकेदार काई, ओवडीच काई मुंबई म ओसाला आये जनाती हानूच काम चालू छ। हाव। हा, हमारा आत एक माटीन 16 वर्ष वेगे बाथरूम बांधलो रो कोनी। वन केदच छु। हा। ग्रामसेवक। हा, राठोड तुमचं काम उद्या फायनल। फायनल। ई पिलच न वन परादच। येर फाईल ऊ गमा नाकच। हाव। दुसऱ्यार फाईल लगन येर बाथरूम चली गी ओवडी। हा। असो धंदो होशियार। हा, परती काई केती वात सुतो। अरे बाप रे, जम तो ई काई घरकुल निकळीच। हा। हात धोल दे लोक। धोल दे। काय गो राठोड? पण मारो फाईल फालटा। 1 मिनिट। हा। 3000 द। द। ई पिलच वो नाही पर येर फाईल दुसऱ्यान लादच। ई कच मारवा फाईल लाभरी कोनी, को भाव कोनी कोनी विचार कच। विचार। काई धंदो वलटो छ। हा। खरो कती छेनी। हाव। खोटेर बाजार छ। छ। आपणो वेरोज कुजो को एक शेवटेर दृष्टांत कुचु मंदिर नारी छ। 10-12 दिन वेगे मंदिर छे। हा। कसोच बुडो मनक्या आयेगो छु। हाव नी। आरामेर गरज छ मन। हा, वय मर्यादा वेगो महाराज मारो। हा, हा। कारण आपणो शेवटेर एक दृष्टांत देर छ, महाराज एक भजन बोलिये, हा, हा। सारी रात जागली, हाती काई नाही लागली, अब मानेर हसाडे तरी 10 रुपया कोई दो नी, पिसा सारू वात कोनी केरो म या, पिसार विषय कोनी केरो म तमेन, वो विषय छेनी, हा बा। तम से मोकळे लोक छो, कतराई भांडो तरी आप काई दो नी। हा। अन एक वात केरो छु म, हा। अब डोकरी मळनेर हसली ती, पण 100 रुपया पण दिनी कोनी। हा। काई छेनी याडी, तमारा बजेट देखो आप कसो छ। हा, केरी सरकी निकळी के निकळी, सोयाबीन पेरे कोणती आजी, जेरो जेन पडरो छ, पामणी आमेली छो। कोनी नानी, परबाती दे नाकजो। जातो जातो हातेम दिनी तरी चालत, म खिशेम घालतो। काई वेनी। हा, वो पासबुकेप नाही दिनी तरी चेकेप सही कर दो। हा, हजारेर चेक दिना किती तोडलू छोडले जा। हा। कारण प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा, प्रेम हा जगाचा विसावा। शाबास। हमारो जगदीश भिया, हमारो बंडू महाराज, अच्छे प्रकारे ती कार्यक्रम वेगो। कब के बिछड़े कब मिलेंगे, कब मिलावे राम। हो गई कृपा रघुनाथ की, जब मिल जाए तुम हम। बडे भाग्यती मला छा। बरोबर दारूवाळेरी भेटी एक दनेम सोवण आवच, पण असे लोकूर भेट वेणो महत्वेरो रच। बरोबर छ। दारूवाळो मनक्या एक एक गिलासेती 150 लोक पिलाच हो। वो गिलासेन धोई नी हो। धोई नी। बरोबर छ। पण हमसे, म्हणजे ये भांडा से नामेवाळा छ। हाव। ये नामेर भांडा गमाते रेई नी। रेई नी। अन ये भांडा ओम भळे नी। बरोबर छ। कारण जो तसे ज्योत जगाते चलो। प्रेम की गंगा बहाते चलो। प्रेम की गंगा बहाते चलो। हा। अभी एक भजन भिया बोलच, वोन भी जायेर छुट्टी कर दो। अन मने जाऊन लागच, म मोटरसायकलती आमेलो छु, ऊ गाडीती आमेलो छ, मार लार दी तीन मनक्या आयच, म एक ड्रायव्हर लाई छु। हा। ऊ ड्रायव्हर घरतीच केरो मन, जोगवाडा, तू नीन ले लकला गाडी, म तोन ले जान छोडू छु। हा, हानू केरो, उदे कु छोरा बेटो रो भिया। अन मन हिंगोली वाला अन कुकच। आंगा अंके तो चाल केला। आप सोमत। फक्त तू मन क केला कतेन कलेर छ। तू कशेन आय मग 500 रुपया रोज येती। हा। कारण जेरो जेन मालम छ काई मेलो छ। वो माहिती आबाल गडबड हुई ती जरा। खरं वात केरो छु महाराज, नत विचारलं। अब शंकर महाराज काई किदो, हा। वो दोईर चप्पल सारखेच रे काई को। हा। एक वरवाळो घालले को, एक येरवाळो घालले को। ऊ आयो, कतेर छी के लागतो? आते रोज रे बाप जाडो वाडो छू आत्या। मको झला फटके, दोई झलात बापू ने के बरोबर। कारण बचेर पाळी छे। हाव। पोवारा रो सेवा भाया पोवारा दी। जय सेवालाल, जय जेतालाल, जय नाईक साहेब। हुई हुई सेवा शेती बापेर पगे मेलू छू।